डेट में बड़ी महंगाई भइल बाटे मार्केट में ना पूरे बकसो आजा चले ना कवनो बहाना पिया मंगले बड़ी तोहर जाना ना पिया बतिया के करे ले खाले गनर पिया बतिया के करे ले खाले गनर पिया बतिया के बिंदी एगो की नदी न मोर पिया लौरिया के लहंगा एगो की नदी न मोर पिया बतिया के बिंदी एगो की नदी न मोर पिया। अरे का करबे तना कमा के कि अपने मेहर के एगो शौक ना पूरा कर सकेलो। गुस्सा तू देखो ना प्यार से झुमका ले आदम बरैली बाजार से सब बुझता नहीं तोहर हर पे के बहाना खाली झूठों के असरा धरैले बानी अपना में हरी के झूलना सिलैले बानी रउआ से कहता नहीं हाथ दोनों जोड़ पिया रउआ से कहता नहीं हाथ दोनों जोड़ पिया बिटिया के बिंदी एगो की नदी न मोर पिया लौरिया के लहंगा एगो की नदी न मोर पिया बिटिया के बिंदी एगो की नदी न मोर पिया। रे साला तोरा घुमला से सांस मिलता रे हईले पैसा 2 किलो मीट ले आओ मेहमान लोग आवे वाला बा। बाप रे मेहमान लोग खाती गोश आवता दर साला जो लेके आओ। मुर्गा का गोश्त कैसे बा हो 240 रुपया किलो। बाप रे कटाओ कटाओ तनी 2 किलो सीना और से हैला पकड़ा लिया जाओ भराता श्री हमनी खातिर तो अंडो पार ना आवेला अब पाहु लोग खातिर मीट आवता वो मुर्गा के ले जाओ अपना भाभी के दे के आओ तो ले आओ तनी हम खेतकारी से। घूमतारू बोला हमारा भैया के मेहरारू अच्छा कोई कष्ट है क्या भाभी जी साया पे लाउज पका है घूमतारू बोला हमारा भैया के मेहरारू हो जाई विस्फोट यही जा मदन ऐसन झों सुनो ना बोलो ना अब सहिया से कुछ लेके हो देवर आज तू ही दोनों क्या कहलू और नहीं के होत बर्दाश्त अच्छा अब सहिया से कुछ लेके हो देवर आज तू ही दोनों अरे देवर जी बोलिए ना ओइसे जमी रगड़ ना तो ये नरथ हो जाई अच्छा वाला कंटरो ए हमारे भौजाई और तनी फीलिंग के बुझा ई कैसन फीलिंग बा हो सुनिए देवा हमारा प्यास बुझा दे अच्छा कितना पापा रउआ में देखा दे बोला नहीं ऐसे ये भौजी देखो ले पुती रलो का हो अब सहिया से कुछ लेके हो देवर आज तू ही दोनों साबुदी भरत हो गइल बा का हो अब सहिया से कुछ लेके हो देवर आज तू ही दोनों अच्छा ठीक है बा ओइसे जमी रोको जाए दो बहरी
देखाओ ई सब बुझना परेशानी का बुझे? देवरो रीत सोलाल हो अच्छा पिया ओलियास के का? गाड़ी में नहीं खे चल हो भेट कला राहुल रसिक से बट सामने वो परचो तू के धार लेखा चुक बाहो अब सहिया से कुछ नहीं हो देवरो आज तू ही दोना ठो मने ये कुली हुई हो अब सहिया से कुछ नहीं हो देवरो आज तू ही दोना ठो रजनीश भैया बात को पकड़िएगा। ए हमारे गाँव बात को पकड़िएगा। सब काम हो गए तब कहता अभी बात को पकड़िएगा। कितना रुपया हो गई लो? 50 रुपया दे दो। 50 रुपया? गाड़ मोटा गया है क्या? कथी कहले अरे बहन चोद? ठीक बा पैसा ली खिसियाई मत। ए समलाल का एगो रजनीगंधा दो। बैठ रही केरा के थम पर बलम के बैठ रही केरा के थम पर। अरे साला ये तो रितेशवा रजनीगंधा खाता। का हाल बा रितेश? ठीक है खियाओ तो नहीं रजनीगंधा हम लोग के। हट साला सूद प्लस खाने वाला मुंह है ये नहीं है, रजनीगंधा खाएगा। गांव में तो बढ़ले बनी बदनाम, पिताश्री प्रणाम। रोज रोज लड़ता रह हमारा से जान तोरे दे पापा जी के दे हो पलंग ए जी दूर रही
बाप हो बाप, अरे बेग था दसन बाबूजी हो, बहुत ट्रेन भीड़ जाता, बहुत बुझाता कि लोग वहाँ जो भूसा खानी का साइल बा। रे रोज का तोहर ड्रामा हो गई बा। यही तरह कह के 4 खेवाई से फिर के आवता रे। तोहर कहियो ट्रेने लेट हो जाता, तो कहियो टिकटे नहीं खे मिलता, कहियो ट्रेने में भीड़ हो जाता है। अरे माई कसम से नु रे बाबूजी के क्रिया कहता नहीं। ए बाजी बता दा तनी भीड़ रहेला कि ना ट्रेन में। चुप रे साला, जौन मन करे तौन कर। सार बाबूजी के क्रिया खातर दे तो थौसा देल। ए बार भाषण करेला, हट हट जाए दम मेहरारू लगे। बतानी नहीं आवतारू, काहेला हमार जिया छाछा ना बतारू। ए आओ ना, अरे हटा ना। केतनो बोला बतानी नहीं आवतारू, काहेला हमार जिया छाछा ना बतारू। ए अम्मा जी का भइल बहुरिया? कुछ ना, हमरा उहे लगे बैठे। काहे? हमरा घर में ठीक नहीं लागत कुछ। बैठ। ओए ओए ए बहुरिया जाना बुलावता ना। ए अम्मा काहे? सुनी लागत खुद कावे जैसे खुद के लटांगा, अरे खुद के लटांगा। रउआ बबुआ के खामा आए हाय हाय, रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। से काहे करेलू नाटक, कुछो ना करम धनी खोलो ना फाटक। अरे ना ना, हम ना खोलम दरवाजा, खोलो बाहर रहो। एही तरह कह के बोलावे लागे नी। अच्छा लगावा के लगावे लागे नी। आओ ना, फेंकतावे पानी जैसे कल के बामा, यारे कल के बामा। ए अम्मा जी रउआ बबुआ के खामा आए हाय हाय, रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। के कर करेली में हरारू, मन करतावे हम पी के आई दारू। अच्छा तो ना देबू तो का करे, तनी बर्दाश्त करो। रस को पिया करो तनी बोला जोरे, ऐसे न खोली हमरा साया के छोरी। रीते सलियास से करेलू डरामा, काहे करेलू डरामा। अरे अम्मा रउआ बबुआ के खामा आए हाय हाय, रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। रउआ बबुआ के खामा बड़ी लम्बा बाए अम्मा। हम ना जाए उनके लगे। मम्मी मम्मी पापा लगे वीडियो कॉल लगाओ ना पापा लगे। ना ना ना, तहर पापा अभी ऑफिस में हुई हैं। ना पापा लगे वीडियो कॉल लगाओ लगाओ। तो लगाओते ही, हमरा तो फोन लगावे ना आवेला। आही बा का भइल हो? अरे हमार मेहरारू फोन करतिया। तो उठावा। अरे वीडियो कॉल नु करतिया। तो का दिक्कत बा? उठावा। अरे यार कैसे उठाई? का भइल? कोनो दिक्कत बा का? रे भाई हमरा गांव में हल्ला बा कि हम ऑफिस में काम करीले दुबई आ 1 लाख के महीना कमानी। आ देख लो हमनी कौन काम बाजार करे निसन।
अब यह कुल देखाई वीडियो कॉल उठा के। का कही हमू तो एक बहन जी तो किस्ता उठा के 1.5 लाख एजेंट के दे के तो आके हमू फंस गइल बानी। आही बा इ तो फिर बहन चोत फोन आ गई। अब बुझाता उठा के बती यहीं के पड़ी। हेलो बोलो। का जी का हाल बा? कहाँ रहनी हो? अरे ऑफिस में रहनी हो, अब के बाहरवा तनी निकलनी हो। हम कह ना सब समाचार ठीक बा? हमार तो ठीक बा, अपन कहीं। जी ऐसे काहे दुबरा गईनी? अभी तो 2 महीना भइल गईले। अरे ओवर ड्यूटी नु करतनी। ओवर ड्यूटी? आ कैसन खेत बाड़ी लौकता, आ बकरी कुल के आवाज सुनाई देता। हाँ तो सुनाई ना, सब अगल बगल चरतरी सन। रे भाई जौन बात बता बता दे, छुपाओ मत। का जी का छुपाओ तनी जी? कुछ ना मत पूछो। का जी काहे रोवे लगनी? सुना हट हुल तो सुखा गइला हो, पहले से और दोबारा गइला हो। का करबू मजबूरिया ऐसन बा। भिंडनिया न तो सुखा गइला हो, पहले से और दोबारा गइला हो। जब से आया हूँ सऊदी, जब से आया हूँ सऊदी, हर आंसू बहा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। ई का कहता रहो? अरे मत पूछो, एक करे जा पांचो दिया गरम रहता भेजा। ओहो खुद बनाइला खुद हम खाइला, सूती के रात झोपड़ी में बिताइला। बड़ी लाशा ये करे जा। छोड़ छाड़ के घरे आ जातिया, फसल जवन पैसा भुला जातिया। छीन लिए है पासपोर्ट, छीन लिए है पासपोर्ट, बस अवधि लगा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। अच्छा तो हमार जीव बड़ा घबराता जी। अरे वो कसो हूँ घरे आ जाई। अरे का करी हो, अपना जीव में घी लगा के रहो। रे भाई आग ना रे होने तो कहाँ गइल केकरा खेत में। सोचल सपनवा न होई पूरा, लागत सब कुछ रही अधूरा। देखी इतना टेंशन लेवे के बात नहीं है। नहीं हर के कर्जा न देवे के बा, इतना न टेंशन न लेवे के बा। का कोई चिंता बड़ा बा, का कोई चिंता बड़ा बा, एक टाइम खा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। जाने काम न मिलल कंपनी में, बकरी चरा रहा हूँ। अब रउआ के बहरे ना भेजब।